जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आज के वीडियो हरे मेगा वीडियो, तो वीडियो में लास्ट तक बने रहना संगवारी हो, मतलब एंड तक वीडियो में बने रहना। और अच्छा अच्छा कमेंट्स करके बताना लास्ट में कि मोर वीडियो कैसे लगिस आप मन ला। और आप मन भी, मतलब मैं अपन तरीका से तैयार होके कोशिश करे हों संगवारी हो, बहुत बेसिक से प्रोडक्ट से, और बहुत सस्ता में मिल जाथे वो प्रोडक्ट मन हा। मैं ज़्यादा महंगा प्रोडक्ट, मतलब प्रोडक्ट तो ब्रांडेड रथे, लेकिन मैं एकदम महंगा, मतलब एकदम ज़्यादा ब्रांडेड प्रोडक्ट के इस्तेमाल नहीं करों। वो हमेशा हमन ला अच्छा प्रोडक्ट के ही इस्तेमाल करना चाहिए, काबर कि बात हमर स्किन के हरे, तो भले छोटे से लो, लेकिन अच्छा प्रोडक्ट लो, फिर खत्म हो जाथे त फिर ले लो। तो सब वीडियो में चलथन, और वीडियो में आप मन हा मया दुलार बनाए रखना अपन, और वीडियो कैसे लगिस जरूर से बताना कमेंट्स करके। संगवारी हो, सबसे पहली, मतलब मेकअप करे से पहली, वैसे मैं बहुत अच्छा मेकअप आर्टिस्ट वगैरह नो हरों, लेकिन आप मन डिमांड कर रहे हो कि दीदी आप मन हा तैयार होथो तेला बताना, तो मैं बहुत बेसिक से प्रोडक्ट से तैयार हों संगवारी हो, जो सबके पास मिल जाही जो प्रोडक्ट, वैसी प्रोडक्ट से मैं तैयार होथों। और अभी मैं चेहरा ला फेस वॉश करके आ गे हों, काबर कि हमला तैयार होए से पहले अपन चेहरा ला क्लीन रखना बहुत जरूरी है, तो मैं फेस वॉश करके आ गे हों। और मोर स्किन टोन बहुत नॉर्मल है, ना ही ड्राई है, ना ही ऑयली है, बहुत नॉर्मल स्किन टोन है मोर। और बिंदी भी यहाँ पे मैं निकाल ले हों। और संगवारी हो, सबसे इम्पोर्टेंट बात, मेकअप करते हुए बात नहीं करना है, तो मैं बात नहीं करों, वॉइस ओवर करहूँ, काबर कि बात करबे ना त फिर एती ओती हो जाथे मेकअप हा, तो वीडियो में बने रहो। तो चलो स्टार्ट करथन। और सबसे पहली मैं यहाँ पतंजलि के एलोवेरा जेल लगात हों, मॉइस्चराइजिंग मिलही चेहरा ला, और एकदम मस्त अच्छा से जब हमन कुछ भी क्रीम लगाबो, अच्छा से मेल्ट हो जाही चेहरा में। और आप मन प्राइमर भी लगा सकथो, लेकिन मोर पास यहाँ एलोवेरा जेल रहिस, तो मैं बेसिक से प्रोडक्ट भी सिखात हों संगवारी हो, तो मैं एलोवेरा जेल लगा लूँ, सबके पास अवेलेबल भी रथे। तो अच्छा से एदे चेहरा में लगा के, अभी थोड़ा से गला में भी लगाए हों मैं, और ऐसे ऐसे हवा करके, या फिर आप पंखा के पास भी सुखा सकथो। और अभी मैं लगात हों, काबर कि मैं धूप में जाने वाला रहे हों ना पूजा करे बर, तो मैं लगात हों यहाँ पे सनस्क्रीन, जो सबसे ज़्यादा जरूरी है अपन चेहरा ला धूप से बचाए बर लगाना। और सनस्क्रीन टैनिंग से भी बचाथे, मतलब जो हमर मन के डायरेक्ट सन पड़थे ना, वो हमर स्किन से बचाथे संगवारी हो, हमर स्किन ला, मतलब सन प्रोटेक्शन क्रीम हरे हा। तो मैं तो हमेशा, मतलब घर में यही ला लगाथों, रोज भी लगाथों मैं हा। और यहाँ पास मैं लगा चुके हों, मोला आदत हो चुके है एकर तो। और अच्छा से गला में भी लगा लेबो हमन, कान में भी लगाना जरूरी है संगवारी हो, काबर कि हमर मन के स्किन टोन एक टाइप लगना चाहिए। और यहाँ पास मैं अपन आँख के पास भी लगावत हों एदे अच्छा से। ओ संगवारी हो, ए हरे मोर पाउडर, मतलब कॉम्पैक्ट पाउडर, और इही में रिहिस हेवे कंसीलर, मतलब एमे रिहिस हे, मोर पास कंसीलर नहीं है, मतलब यही में रिहिस, त मैं यही वाला ले ले रहे हों, 2 इन 1 वाला रिहिस हे हता। और आपके आँख के नीचे अगर डार्क सर्कल्स हे त लगा सकथो। मोर आँख के नीचे थोड़ा सा हो गे रिहिस हे, काबर कि मैं बहुत लेट से सोए रहे हों, मैं लेट से सोथों या फिर कुछ भी ऐसी पढ़ाई लिखाई करथों, त मोर आँख के नीचे थोड़ा से डार्क सर्कल्स हो जाथे। एकरे वजह से मैं यहाँ पास कंसीलर लगाए हों, एदे वो कंसीलर ला अच्छा से मेल्ट कर देव। और यहाँ पास इनर कॉर्नर में आपके होंठ के अगर थोड़ा सा डार्कपन रथे ना, तो ओला भी, मतलब कवर करे बर लगा सकथो आप मन हा कंसीलर। तो मैं यहाँ पे थोड़ा थोड़ा ही लगात हों, बहुत कम क्वांटिटी में, काबर कि मोर स्किन में ज़्यादा नहीं है डार्क सर्कल्स वगैरह कुछ भी। तो यहाँ पे मैं तब भी इसे थोड़ा थोड़ा हाईलाइट करे बर लगात हों। ऑप्शनल है आप मन के, अगर चेहरा में है या फिर कुछ भी दाग हो जाथे ना संगवारी हो, पिंपल के या फिर कुछ भी दाग हो जाथे, तो आप मन लगा सकथो कंसीलर, या अदरवाइज नहीं भी लगाहू त चलही। और यहाँ पास मैं हा लगात हों सीसी क्रीम। मैं फाउंडेशन वगैरह बिल्कुल भी नहीं लगाऊँ। आप मन के पास अगर फाउंडेशन है तो लगा सकथो, लेकिन मोला सीसी क्रीम बहुत ज़्यादा अच्छा लगथे, तो मैं सीसी क्रीम से ही मेकअप करने वाला हूँ। मैं बेसिक प्रोडक्ट बोले रहों ना संगवारी हो, तो यहाँ पास सीसी क्रीम ला मैं डॉट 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 करके एदे लगात हों। और अभी मैं अच्छा से अपन स्किन में मेल्ट करहूँ संगवारी हो। और गला में लगाना बहुत ज़्यादा जरूरी है, काबर कि हमर स्किन टोन गला या फिर हमर गला बहुत अलग दिखही हमर चेहरा से, तो सब एक टाइप दिखे, ओकर कारण सब में लगाना जरूरी है संगवारी हो। और यहाँ पे मैं कान में भी लगाहूँ। और चलो आप मन ला मैं मेल्ट करके मिलथों, एला अच्छा से मेल्ट कर लूँ मैं हा। तो यहाँ पास मैं हाथ से ही लगावत हों, तो एकदम हल्का हाथ से धीरे धीरे करके करत हों संगवारी हो। अगर अपन स्पॉन्ज से लगाना चाहत हो त लगा सकथो डैब डैब करके। ओ भी वाला मैं कभी आप मन ला बताहूँ। मोर पास स्पॉन्ज और ब्रश भी है, लेकिन मोला लेट होत रहिस तो मैं अधिकतर हाथ से ही करथों। तो मैं सोचूँ जो मैं करथों वही दिखा देथों, काबर कि मैं ब्रश और स्पॉन्ज लेके रखे हों, लेकिन ओकर यूज़ मैं बहुत कम करथों। मोला हाथ से ही करना बहुत पसंद है संगवारी हो, काबर कि ऐसे लगथे कि मोला जल्दी हो जाथे लगथे, और ब्रश से करथन त लेट हो जाथे। और एदे अभी यहाँ पास मैं क्रीम लगा चुके हूँ और अभी मैं लगाहूँ, यानी कि मैं थोड़ा थोड़ा ना यहाँ पास स्पॉन्ज से जो भी एक्स्ट्रा रहिस ओला हटात हूँ, या फिर हटा भी सकथो संगवारी हो, या फिर नहीं भी हटा सको, आप मन के मर्जी है। मैं यहाँ पर थोड़ा थोड़ा हटात हूँ स्पॉन्ज के सहायता से। और यहाँ पास मैं लगात हूँ एदे वाइट टोन पाउडर, मोर फेवरेट पाउडर हरे हा, बहुत अच्छा लगथे मोले हा, सदाबहार एकदम। और एकदम थोड़ा थोड़ा यहाँ पास सेट करे बर ही लगात हूँ। लूज पाउडर अगर आप मन के पास होही तो लूज पाउडर में सेट कर सकथो, पर मोर पास तो लूज पाउडर नहीं है, मतलब मैं वाइट टोन ही पाउडर ज़्यादा लगात हूँ, तो वही ओकरे से ही मैं एला सेट करत हूँ मेकअप ला। और यहाँ पास एकदम मतलब हमला जोर जोर से एला चलाना नहीं है संगवारी हो, मतलब एकदम घसीटना नहीं है हमर चेहरा ला, एकदम धीरे धीरे करके डैब डैब करके लगाना है एला। या फिर हमन जो लगा हन ना सीसी क्रीम या फिर जो भी फाउंडेशन लगा हू आप मन हा, वो फैल जही, मतलब स्किन से हट जही। तो एकदम धीरे धीरे करके डैब डैब करके करना है एला। और एदे तो संगवारी हो, यहाँ पे मैं एदे वाइट टोन पाउडर से फिनिश कर चुके हों, मतलब सेट कर चुके हों एला। और यहाँ पे मैं कॉम्पैक्ट पाउडर लगाहूँ अपन स्किन टोन कलर के, मैक के हरे, और यही में रहिस हवे, मतलब वो का बोलथे कंसीलर। और यहाँ पास मैं एकदम थोड़ा थोड़ा ही लगाहूँ एला भी। तो संगवारी हो, ए इतना बड़े हरे मोर आई शैडो पैलेट, और ये बहुत सस्ता में मिलिस त मैं ले ले हूँ फ्लिपकार्ट से, ऑफर चलत रहिस त बहुत ही ज़्यादा सस्ता में मिलिस हे। एकर एग्जैक्ट प्राइस से बहुत ज़्यादा सस्ता में मिलिस मोला एहा। और यहाँ पास मैं गोल्डन कलर ही लगात हूँ, काबर कि मोला थोड़ा गोल्डन कलर ही ज़्यादा अच्छा लगथे मोला, रेड, गोल्डन, पिंक कलर। तो मैं अधिकतर गोल्डन कलर ही लगात हूँ, काबर कि वो एकदम अच्छा दिखथे और एकदम प्रोफेशनल टाइप दिखथे लगाबे त, ज़्यादा ओवर नहीं दिखे गोल्डन कलर हा। तो मैं अधिकतर गोल्डन कलर ही लगात हूँ संगवारी हो। और जो भी कलर के ड्रेस पहने रहिथे ओला थोड़ा सा टच कर देथों। और मैं यहाँ पास उंगली के ही सहायता से लगात हूँ, मोला अच्छा लगथे। जो उंगली के सहायता से लगाबे ना तो पिगमेंटेशन ना अच्छा आथे एकर। तो यहाँ पास मैं थोड़ा से डार्क कलर के गोल्डन कलर अउ ले हों, उतना समय मैं अपन स्किन टोन कलर के ले रहे हों। एमे बहुत सारा मतलब ऑप्शन है। और यहाँ पास मैं थोड़ा से डार्क कलर के अउ गोल्डन कलर ले हों और अच्छा से अपन हाथ के ही सहायता से एला मिला लेव। और मैं थोड़ा से, एकदम ही थोड़ा से ना रेड कलर से बस थोड़ा से टच करहूँ एदे, यहाँ पास थोड़ा से टच करहूँ यहाँ पास, और ओला मिला लूँ अच्छा से। ओकर से बहुत अच्छा दिखही संगवारी हो, जब हमन आई शैडो मतलब आई लाइनर लगाबो ना तो बहुत अच्छा दिखही हमर आँख हा। और बस मैं इतना ही लगाहूँ, ज़्यादा तो नहीं लगाऊँ। और यहाँ पास भी, और आप मन अपन मर्जी से लगा सकथो। मोला तो ज़्यादा पसंद नहीं है, मतलब एकदम चकचक से एकदम पसंद नहीं है, थोड़ा लाइट ही पसंद है। तो मैं यहाँ पास एकदम लाइट शेड में ही लगात हों संगवारी हो एदे। और यहाँ पास मैं ब्रश से थोड़ा से बस मिला लूँ, काबर कि तो अभी लगाने वाला हूँ मैं आईलाइनर। और संगवारी हो, मैं आप मन ला बोलना चाहत हूँ, आप मन जब भी आईलाइनर खरीदहू ना, भले 100 रुपये के क्यों ना खरीदो, लेकिन वो वाटर प्रूफ ही खरीदहू, काबर कि वाटर प्रूफ नहीं लगावे फिर थोड़ा से भी आंसू आथे या फिर कुछ भी होथे ना, तो बह जाथे, तो अच्छा नहीं दिखे बिल्कुल भी, हमर आँख में इधर उधर काला हो जाथे। तो यहाँ पास मैं इनर कॉर्नर से एदे लगात हूँ। और कभी अउ फुर्सत से संगवारी हो, मैं सिर्फ आईलाइनर लगाए बर सिखाहूँ आप मन ला। आप मन कमेंट्स करके बताना कौन कौन सीखना चाहत हो। इनर कॉर्नर से स्टार्ट करके एक आँख में लगा चुके हों मैं एदे, और यहाँ से भी एदे लगात हूँ। मतलब मैं सोचत रहूँ कि कैमरा में देख के लगाहूँ, पर नहीं बनत रहिसे, तो मैं यहाँ पे छोटे से दर्पण में ही देख के लगात हूँ संगवारी हो एदे। वो बता, देखो अब आईलाइनर लगे के बाद दोनों आँख कैसे दिखत हे। ओ संगवारी हो, ए हरे जेल आईलाइनर, अउ एला मैं काजल लगावत हों, मतलब मोला यही अच्छा लगथे। अउ मैं एला वो भी लगात हों, आईलाइनर के रूप में भी लगात हों, लेकिन अभी फ़िलहाल मैं एला काजल लगात हों। मैं काजल अधिकतर लगाओं नहीं, लेकिन अभी ये वाला थोड़ा लुक अच्छा क्रिएट करना है करके लगात हों। मैं सिर्फ आईलाइनर ही लगात हों, काजल लगाना थोड़ा अवॉइड करत हों मैं हा, और लेकिन अभी लगात हों, कभी कभी लगा लेत हों मैं हा। तो देखो इतना मस्त दिखथे हा, अउ फैले नहीं, सबसे अच्छा एकर यही बात है, और वाटर प्रूफ भी हरे। तो संगवारी हो, बताओ कैसे लगत हे? दोनों आँख मस्त दिखत हे ना। और अभी एक चीज़ और, तो संगवारी हो, यहाँ पास सबसे इम्पोर्टेंट अपन आईब्रोज फिल कर लेथन, मतलब अपन आईब्रोज ला ठीक कर लेथों मैं हा। वैसे भी मोर आईब्रोज थोड़ा थिन है, ज़्यादा घना नहीं है, तो यहाँ पास मैं ब्राउन कलर के ही लगाथों। ब्लैक कलर के एकदम चकचक से लगाबे तो अच्छा नहीं दिखे, तो यहाँ पास मैं एकदम कम सेट में लगाथों एला। देखो, लगाए के बाद पूरा स्किन चेंज, मतलब जो पूरा लुक है वो चेंज हो गए। और यहाँ पास अब लास्ट में लिपस्टिक लगाथों मैं हा, मतलब लिपस्टिक लगाए बिना तो सब मेकअप अधूरा ही है। और यहाँ पास मैं रेड कलर के साड़ी पहनने वाला हूँ, तो मैं रेड कलर के लिपस्टिक लगाथों। और मैं रेड और पिंक कलर ही ज़्यादा लगाथों, या फिर ऑरेंज कलर, काबर कि मोला रेड कलर बहुत ज़्यादा पसंद है लिपस्टिक में खास करके। और कोई सा भी ड्रेस में थोड़ा से लगा लेबे ना रेड कलर तो अच्छा ही दिखथे। तो मैं अधिकतर रेड कलर के ही लिपस्टिक लगाथों संगवारी हो। ये वाला हरे लिप क्रियोन के लिपस्टिक, और मैं खास करके लिपस्टिक ना मैट वाला ज़्यादा लगाथों। कई झन मैट वाला लगाना पसंद नहीं करे, ड्राई हो जाथे करके, लेकिन लिप क्रियोन के थोड़ा अच्छा रथे। और मोला तो मैट वाला लिपस्टिक ही ज़्यादा अच्छा लगथे। अब सबके अपन अपन पसंद है। और ये लिपस्टिक बहुत अच्छा रथे, लॉन्ग लास्टिंग भी चलथे मस्त। और यहाँ पास लास्ट बच गे रहिस हेवे हमर हाईलाइट करना, तो यहाँ पास मैं लगाथों हाईलाइटर एकदम, वो भी ज़रूरी है। थोड़ा से एकदम थोड़ा थोड़ा लगाहूँ संगवारी हो, काबर कि दिन के तैयार होथों ना मैं, वैसे रात को भी थोड़ा थोड़ा ही लगाथों मैं हा, काबर कि एकदम ज़्यादा लगाबे तो फिर अच्छा नहीं लगे ना, ओवर लगथे। तो एकदम थोड़ा थोड़ा ही लगाथों मैं यहाँ, ब्रश के जरिए से लगाथों। आप मन हाथ के जरिए से भी लगा सकथो, स्पॉन्ज के जरिए से भी लगा सकथो। और वो वाला ब्रश से अच्छा नहीं लगत रहिस हे, त मैं ये बड़े वाला ब्रश से थोड़ा से अच्छा से डस्ट करके लगाथों एला। एक्स्ट्रा निकाल लेंव, एकर झड़ा लेंव, थोड़ा थोड़ा ही लगाथों। और सब तरफ फिनिशिंग कर देथों, गला वाला सब तरफ, ताकि सब तरफ थोड़ा से शाइन मारे चेहरा हा। और तो संगवारी हो, यहाँ पे मैं हेयर स्टाइल भी बना के आ गया हूँ। मैं ऐसी वाला हेयर स्टाइल थोड़ा ज़्यादा बनात हूँ, काबर कि मांग भी अच्छा से भरा जाथे, और खास करके ऐसी वाला पूजा में बीच से मांग अच्छा से भरबे तो अच्छा लगथे ना। तो ऐसी वाला बना लेथों मैं हा, काबर कि अच्छा से मांग भी भरा जाथे, और हेयर स्टाइल अच्छा भी दिखथे थोड़ा शादीशुदा मन ला ये वाला हेयर स्टाइल हा। तो यहाँ पास मैं बिंदी लगा लेथों, काबर कि बिना बिंदी के तो मेकअप पूरा कंप्लीट है शादीशुदा लड़की या फिर कोई भी लड़की बर भी। आजकल तो ऐसी भी लड़की मन लगाथे अच्छे बिंदी, अच्छा लगथे वैसे भी सबके ऊपर बिंदी। और मैं जूड़ा भी ऐसी जो वो पफ आथे ना, ओकर से बना ले हूँ जल्दी जल्दी, बहुत ही सिंपल से, मतलब अच्छा लगथे संगवारी हो, बहुत कम समय लगथे एमे और बहुत जल्दी बन जाथे जूड़ा। आप मन हेयर स्टाइल पूछत हो तो मैं अधिकतर ऐसी वाला ही, वो जो पफ आथे ना, वही ला बस अपन बाल में लगा के ना बस जूड़ा बना लेथों। वो अच्छा भी दिखथे, वो बहुत कम समय लेथे। यहाँ पास में जो आर्टिफिशियल रोज आथे ना, ओला यहाँ पास क्लिप वाला, ओला लगा लेंव। देखो कितना सुंदर दिखत हे, अलगे लुक दिखथे लगा लेबे त। ओरिजिनल फूल से भी ज़्यादा अच्छा लगथे मोला तो यह। और यहाँ पास पहनत हों चोकर, मीशो के हरे संगवारी हो ए वाला चोकर हा। अउ मैं बहुत जल्दी मीशो ज्वेलरी हॉल लाने वाला हूँ। मोर कन जितना भी मीशो से मतलब मैं मंगावा हूँ ना ज्वेलरी, ओकर हॉल लाने वाला हूँ। वो आप मन कितना जल्दी देखना चाहते हो कमेंट्स करके ज़रूर बताना। और यहाँ पास मैं लगात हूँ बोरिया, मोला यही वाला बिंदिया ज़्यादा अच्छा लगथे मतलब। तो और ये वाला जो अभी मैं लगाने वाला हूँ ना, ये दे, ये भी मीशो के हरे संगवारी, देखो कितना सुंदर लगत हे। मतलब यही एक ठो मैं मंगावा हूँ एला, बिंदिया तो अलग से मार्केट के हरे, और ये वाला जो वैसे ऐसी वाला बिंदिया ना बहुत सुंदर सुंदर मीशो में मिल जथे। और मैं मीशो के ज्वेलरी हॉल बहुत जल्दी ही शेयर करहूँ आप मन साथ। ज्वेलरी मोर पास बहुत सारा मीशो के ज्वेलरी है। तो देखो एकदम अलग लुक, मस्त दिखत है ना। आप मन ना कहीं भी ऐसी तैयार हो सकते हो, जरूरी नहीं है कि पूजा पाठ में या फिर कुछ फंक्शन है आपके घर में, शादी वादी, ओमे भी मस्त ऐसी तैयार हो सकते हो। अच्छा लगथे ये वाला लुक, कुछ अलग टाइप के लुक करना चाहत हो ता राजस्थानी लुक भी बोल सकते हो आप मन हा। वैसे तो आजकल सब कोई करथे, जरूरी नहीं है। और यहाँ पास ए दे मोर साड़ी, और मैं हा अभी तैयार होके मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, ए दे मैं हा तैयार हो गया हूँ, मतलब रेडी हो गया हूँ मैं हा। और बताना आप मन कमेंट्स करके कैसे दिखत हो। बहुत जल्दी जल्दी तैयार हों संगवारी हो, काबर कि मैं हाथ से ही पूरा तैयार हो हूँ। तो संगवारी हो, देखो तैयार होए के बाद पूरा फाइनल लुक कुछ ऐसी है। अउ कैसे लगिस मोर लुक, आप मन जरूर कमेंट्स करके बताना संगवारी हो। अउ मैं कुछ अउ अलग तरीका से तैयार होहूँ तो ओ भी ला आप मन ला शेयर करहूँ, आप मन कमेंट्स करके बताना। अउ ऐसी आप मन भी मोर मेकअप लुक करे हो ना, वैसी वाला करके देखना संगवारी हो, आप मन ऊपर भी बहुत अच्छा लगही। अउ अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ मोर इंस्टाग्राम आईडी हरे सारिका सीजी व्लॉग, त वहाँ भी जाके मया दुलार दे देना संगवारी हो, मतलब फॉलो कर लेना मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।